मझी नू नम्है मुद्दा आलारिन, चाहे नम्है समाज ता अगुवा आलारिन, कलाकार आलारिन, चाहे लीडर गुट्ठिरिन या बुद्धिजीवी आलारिन, जे नम्है कुँड़ुख़ समाज खतरी गे लक्कर नलख नना खतरी गे, भाई बेचन उराँव आस नेपाल ती तैलदस और नेपाल नू आस कुँड़ुख़र खतरी गे नम्है भाषा विशेषकर और संस्कृति गुट्ठी खतरी गे कुँड़ुख़ारिन खोजना इबड़ा गुट्ठिन काफी नलख नंजकस बेद्दस। निंगन एम कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिछादन। जोहार, नमस्कार। जोहार, नमस्कार। बेचन भाई, बहुत खुशी लगा लगी कि नीन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू इन्ना बरचकय बेद्दय और निंग्है जे नलख नना लगदय अदिन कुँड़ुख़र अख़आ ओंगोर निंग्है लेके और निंग्है बुद्धि ज्ञान अख़आ ओंगोर। अयंग कत्था है कि नम्है कुँड़ुख़ भाषा तो नेपाल नू पहले एकासे रहचा, माने 10-20 वर्ष बखर एकासे रहचा अदिगही अवस्था और निंग्है ई प्रयास गही ख़ोख़ा एकासे रई? भइयो एन्दरा रहचा, ईद नम्है ई नेपाल ही संदर्भ नू एन बअदन, जेना निंगा गे नम्है कुँड़ुख़र रअनर, भले निंगा झारखंड नू पहाड़ नू रअनर, परता नू रअनर। तो नेपाल नू निंगा गे कुँड़ुख़र एन्दर बअनर, समथर भाग बअनर कानर, तराई क्षेत्र। तो आ तराई क्षेत्र नू रअनर, आ तराई क्षेत्र नू निंगा गे पूरा जंगला ती निंदकी रहचा। तो जंगला निंदकी रहचा तो आ बारी निंगा गे तराई नू कोहाँ कोहाँ जंगला नू निंगा गे बाघ भलू एन्दर बअनर कानर लकड़ा चितुआ तो रहचा दिम, हाथी हूँ रहचा, अदी संगे संगे कालाजार हूँ रहचा। नेपाल सरकारस ही जे एकअम आलारिन सजे चिअना मना लगिया पहाड़ नू, होले तराई नू होआ की अम्बा चाला लगिया। तो आ बारी निंगा गे कोहाँ कुना जंगला रई तो इसन ने रओ, ने अम्म मनो इसिन दो, अब निंगा जंगला नू रहचा होले लकड़ा चितुआ मोख़ो चो। लकड़ा चितुआ ती बछरा होले नदी नाला मना लगिया, एन्दर बअनर बोचा गुट्ठी तरती मोख़ो चो। जंगला नू नेर गुट्ठी ती मोख़ो चो। तो अन्नेम होआ के अम्बा चाला लगिया, ने हूँ मा बछरा लगिया। तो 30 बरस ख़ोख़ा ही अजगु एरे होले दू गोड़े लोगर हूँ निंगा गे कुँड़ुख़ नू मा कछनखरआ। पचगिर तो कछनखरआम लगियर, साहित्य तो रहचा दिम। लेकिन आ बारी मा कछनखरआ लगियर, गोए काने होले अब मझी ही पीरियड नू अन्ने रहचा। लेकिन ई अक्कुन जे ई पीरियड बरआ लगी, तो ई मझी नू तो गोए काने होले ई भाषा ही माध्यम तरती लोगर एकदम जुड़रर केरर। हाँ। ई निंगा गे अपना पहिचान जे गोए काने होले निंगा धरम, संस्कृति, इदिन एन्दर बअनर प्रथा प्रणाली जे बअनर कानर, परंपरागत ज्ञान बअनर कानर, इंडिजिनियस नॉलेज। तो अबड़ा तेरा अक्कुन अबड़न अम्बोय जे होले नम्है अधिकार चले कालो। बअना हिसाब तरती अक्कुन धरचका रअनर। मझी नू थोड़ थाड़ बिगड़ार की रहचा, लेकिन पहिले हूँ भाषा बढ़ियम रहचा, ओरल रूप नू, मतलब कत्था ही रूप नू सीमित रहचा, अन्नु बढ़िया रहचा, अक्कुन हूँ बढ़िया। मझी नू थोड़े बिगड़ार की रहचा। ई भाषा की क्षेत्र नू निम्है नेपाल ता आलर बहुत उपलब्धि ख़क्खकर और बहुत तरक्की नंजकर रअदर। ओन्टा भाषान राष्ट्रीय स्तर नू पहचान चिच्चकर, निमन उर्मी गुसन मेख़नर आलर, मैगजीन नू बरआ लगी, इन्द्रिम सम्मेलन मनी असन निमा गे मौका चिअनर, और चिन्हन रस्ता नेपाल ता आलर की नीम कुँड़ुख़र हिकदर। तो बहुत बढ़िया निम्है नलख रई। तो कुँड़ुख़ बआ ख़ने गा नेपाल हूँ मल्ला, इंडिया हूँ रई, बांग्लादेश रई, और अड्डा नू रअनर, भूटान नू रअनर आलर नम्है कुँड़ुख़र। तो निम्है ती बुद्धि सिखरआ बेद्दन, चाहे जे आलर अख़तआ बेद्दन का भाषा अगर एकसानु मल परदा लगी, एकअम अड्डा नू, तो अदी गही कारण एन्दरा एन्दरा रई? एन्देर मल परदा लगी, का कसबा? एन्ने रई भइयो, भाषा मा परदना ही कत्था एन्दरा रई, तो इदिन कॉलोनियल पार्ट बअनर का। कॉलोनियल मतलब इदिन, ई कॉलोनियल जे दोसरा जात आर गुट्ठिर जे बरचर, अबड़ार ही निंग्है अपना चीजन नीन अम्बते केरके, जे भी रई परंपरागत ज्ञान, टूड़ना, बचना, नलना, तोकना, संस्कृति, निंगन गोटे चीजन नीन अम्बते नन्ना जतियर ही जे नीन होआ लगदय, तो असन निंगा गे निंग्हा चीज तो मुंजरो कालो, तो अदिन बअनर कॉलोनियल पार्ट, जेना कि निंगन एन बअदन 17 शताब्दी ही एंड तेरा जे निंगा अंग्रेजर बरचर, तो ई साउथ एशिया ही बहुत चीजन धराशायी नंजा चिच्चर। अबड़ा तम्हा बेस बेस इदिन एन्देर नंजर, ईद एम्हा चीज बेस, एम्हा चीज इदिन अतना बेस लगाबअना, बेस एम निम्है ती उन्नत, बुझुरके मला। तो ई चीज हायरार्की और कास्ट ही अपर चीजन जे लदचा, आ वजह तरतु नम्हा आलर हूँ, नम्हा आलर तो अब जंगला झाड़ नू रऊ लोग। तो अबड़ा निंगर गे इदिन एकासे बुझुरओर, अबड़ार बुझुरआ पोल्ला। अबड़ार गे जेना कि ज्ञान ही कत्था जे वो कत्था बरई, आ कत्था निंगा गे अबड़ार महसूसेम नना पोल्ला कि ज्ञान तो हर चीज नू रई। आ ज्ञानन नाम तो, नम्हा ज्ञानन नाम दोसरा जातियर मइय्याँ नाम लदओत होले नाम कॉलोनियल नना ओंगोत। नाम दोसरा जातियर ही निंगा गे भाषा संस्कृतियन नाम नम्हा मइय्याँ लदरोत होले तो नाम किइय्याँ मनोत। तो कुँड़ुख़र निंगा गे दोसरारिन कोहाँ कमचर, ताम चाही सन्नी कमर। तो आ वजह तरतु तो निंग्हा हर चीज तो अम्बरनुम कालो। जैसे इंडिया नू, एन बअदन चाहे झारखंड नू बआ, छत्तीसगढ़ नू, तो इसन नन्ना आलर जे बरचर, जे नेकन आर्य गुट्ठी बअनर, पहले गा आदिवासी ती बरआ लगियर बआ, तो आर गही बरना ती आर गही भाषा बरचा, आर गही संस्कृति बरचा, आर गही जैसे हिंदी बआ का सादरी बआ, इनके नम्है भाषा मल्ला। इबड़ा इबड़ा जे भाषा संस्कृति गुट्ठी और आलर गही जे प्रभाव बरचा, इबड़ा ता ओन किसिम ती कुँड़ुख़रिन दबाबाचा, आर गही भाषान दबाबाचा। आलर अबड़ा का कत्थन बआ लगनर। तो औंगे ना धीरे धीरे आलर गे आदिम अच्छा लग्गा हेलरा, सादरी अच्छा लग्गा हेलरा, आदिम एम्बा लग्गा हेलरा। और इन्ने मंजा कि नया नया जे जनरेशन बरअनर, आर गे बेड़ा मौका मल ख़क्खरा, और आर गे सादरी नू अपन नया खत्ता बेसे लग्गल, अइय्यम एम्बा सरनर। औंगे ना दिनुम आर गे उचनर कछनखरआ गे, तो इदी ही जे प्रभाव पड़ारकी रई नम्है संस्कृति नू, अदिन थोड़ा सा नम्है आ प्रभाव कम नना खतरी का नम्है कत्थन, अयंग कत्थन परदा खतरी गे नमा गे जे बुद्धिजीवी आलर रअनर, अगुवा रअनर, नम्है समाज नू जे अगुवा बेसे रअनर, आर गे थोड़ा सा आगे बारे बरना पड़ारो, कुछ त्याग नना पड़ारो, ड्यूट नना पड़ारो। तो आगे ना निहत मेना बेद्दन कि विशेषकर नेपाल नू, काहे कि नीन नेपाल ता हिकदय, तो अख़आ बेद्दन कि भाषा परदना गही क्षेत्र नू नीम असन सामूहिक रूप ती, व्यक्तिगत के नीन नंजकय रअदय, तो सामूहिक रूप ती और एन्देर एन्देर नलख गुट्ठी असन मंजा। सामूहिक रूप नू बओय होले भइयो एरा निंगा गे एम निंगा गे खराब गे काम नंजका। अब अदिन निंगा गे ओन्टा शब्द नू बआ गे हूँ एन पोल्लोन। निंगा गे जे भी एम्हा संस्था जे रई, स्थापित मंजका निंगा गे बओन कानोन होले, निंगा गे सन 2009 मई 29 तारीख नू मंजकी। तो आ बेड़ा ती अक्कुन गूटी निंगा गे एम एरा, निंगा गे ख़ोंड़हा नू निंगन आ बारी हूँ बाचकन। अब जे भी रअनर साहित्यकार गुट्ठी निंगा गे प्रमोट नना लगनन। जेना निंगन नीन बाचकय आ बारी एन बअदन। जेना निंगा गे गोरखापत्र ती जे भी ढिबा बरई। तो आ ढिबान तो एन मा होते भी आ राइटर गुट्ठिर गेम चिअदन। निंगा गे और निंगा गे जे कुँड़ुख़ भाषा ही बओय काने होले निंगा गे ओन्टा तो आ बारिम बाचकन अंतर्राष्ट्रीय सम्मेलन नंजकम, राष्ट्रीय सम्मेलन गुट्ठी नंजका रअदम। अदी ही हूँ अब डेट गुट्ठी रई, इंटरनल डेट गुट्ठी रई, निंगा गे नौ तीज गु तो एम खराब गे नंजकादम, जेना नमा म्यूजियम ही कत्था गुट्ठी बरई, या म्यूजियम ही कत्था नू निंगा गे फेर बओय नीन, भाषान एकासे म्यूजियम नू जोड़दय चिअदय। अब होले तो इदिन एन बआ बेद्दन, म्यूजियम ही जे नमा पैरी 14 ती बेडरना गूटी नाम एन्दरा एन्दरा मुम्मे के नन्दत, अदी ही हर चीज ही ओन्टा नमा गे म्यूजियम लेखा रई। और नन्दत हूँ, अदिन हर लोगर तो अख़नर मला। तो आ चीजन होय के नीन कम्युनिटी नू एदोय, होले बा, ई तो ई चीज हिके, इदिन तो इदन्ने बअनर कानर, युबार गे तो आ था मल्ला मला, निंगा गे अब सामान्य बअदन नाम इंजो पिटदत। इंजो पिरदा तो होले जल्ली मनी। जल्ली ने एन्देर बअनर, ओमरार तो बआ गे तो जल्ली बअनर चिनर। तो सामान्य सिद्धांत रई कि निंगा गे जल्ली नू चौकी जल्ली मनी, इंजो जल्ली मनी, खेरहा जल्ली मनी, इमाक जल्ली मनी, मला किस जल्ली मनी। तो एवं प्रकार से निंगा गे हर चीजन नाम एदोत होले तब ना। तो आदिन निंगा गे बेड़ा बेड़ा नू आवा, और बअदन कादन आ बारी हूँ बाचकन कान, जेना नमा कुँड़ुख़ भाषा और साहित्यन जोगाबआ गे निंगा गे जगह जगह नू करम गड़ा गे हूँ फंडिंग नन्दम। हाँ? निंगा गे एका आलर निंगा गे भाषा प्रति हन्नी नन्नर अबड़ार गुट्ठिर गे हूँ निंगा गे और पढ़ना नू बेस मन्नर अबड़ार गे छात्रवृत्ति गुट्ठी हूँ नंजका रअदम। और नन्नुम हूँ रअदम, और एका लोगर नेम्हा गुसन एद्दे बरनर होले, और अबड़ारिन एम डंडी पर, हाँ, कुँड़ुख़र डंडी बहुत रुचि मला डंडी। अब एन अक्कुन याद तो अन्ने मा बरआ लगी, लेकिन हाले नू ओन्टा डंडी ले अन्नी नंजकन, अदिन एन निंगा गे बअदन चिअदन, झुनुक झुनुक पेलो कोयनी एक दीरे बरसो गुदीरे दौ एखर दीरे।